तो मैं बिला ताखीर बिला तमहीद इस बाबरकत बारौनक और पुररहमत महफिले अज़मत सहाबा व अहले बैत प्रोग्राम का आगाज तिलावत कुरान मजीद दे नाल करना वा। तो मैं तिलावत दे वास्ते दावत देंगा साडे वसावे वाला तू आने वाले मुअज़्ज़िज़ मेहमान कारी अनायतुल्लाह साहब हफिज़हुल्लाह ताला कुरान अपनी पुरसोज और बड़ी ही प्यारी आवाज दे नाल सानू अल्लाह दा कलाम सुनान। मोहतरम जनाब कारी अनायतुल्लाह साहब हफिज़हुल्लाह ताला। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इज़ा शम्सु कुव्विरत व इज़न नुजूमु कदरत व इज़ल जिबालु सुय्यरत व इज़ल इशारु उत्तिलत व इज़ल वुहूशु हुशिरत व इज़ल बिहारु सुज्जिरत وإذا النفوس زوجت وإذا الموءودة سئلت بأي ذنب قتلت وإذا الصحف نشرت وإذا السماء كشطت وإذا الجحيم سعرت وإذا الجنة أزلفت علمت نفس ما أحضرت فلا أقسم بالخنس الجوار الكنس والليل إذا عسعس والصبح إذا تنفس إنه لقول رسول كريم ذي قوة عند ذي العرش مكين مطاع ثم أمين وما صاحبكم بمجنون ولقد رآه بالأفق المبين وما هو على الغيب بضنين وما هو بقول الشيطان الرجيم فأين تذهبون إن هو إلا ذكر للعالمين لمن شاء منكم أن يستقيم وما تشاءون